सभी लोग जागृत अवस्था में एक बार जय घोष करें। बोले श्री गौ माते की जय हो। मारवाड़ में टोपीदार बंदूक देखियोड़ी आप लोग? जे अणमें मुट्ठी भरियो होर भरे नी, अने ठाडी रात रा जे धमीड़ो करे 3 किलोमीटर आवाज जाए। और आप लोग किलो किलो होर भरियोड़ा बैठा हो, आवाज गौशाला बारे नी जाई री आप लोगों री। दोनों हाथ उठाकर बोल श्री गौ माते की। शांति की अपेक्षा कर रहा हूं। सभी लोग शांत प्रशांत भाव में बैठकर भक्ति का आनंद ले रहे, ठीक उसी प्रकार हो। कमाली भाई साहब भजन में लिख्यो के भाई, इण संसारिया में आवणो ने, आवणो ने करे कण? इण संसारिया में आवणो ने बैर किसी से नहीं रखना। कोई हो? एक। हाँ, सही बात है। जेब कतरों से सावधान भाई। आना और जाना ये तो रूटीन है। जन्म लेणो ने मरणो, लेणो ने, लेकिन मरवा ती पहला हमज में आ जाए न के मूं ई मनक हूं, तो हेंग कोम पार है भाई। कई जणा ने तो हमज ही नी आवे, वणु पहला तो मोरिया बोले परा। पसे मतलब कोई विनो। 84 लाख योनियों में सबती उत्तम बणायो मिनख ने। आ भगवान री बड़ी कृपा है। ओ भगवान रो खुद रो प्रोडक्शन है। अगर भगवान सावता तो नाक अठे लालटा पाड़े परो सेवता। पछे मॉडल रो सो ही खत्म वे जाता, टोपी पहरवा री मन में ही आवत थोरे। भगवान बड़ी कृपा करी, लेकिन मानव जीवन में आयो रे पसे दान नहीं कियो, भक्ति नहीं करी या सूरवीरता ही नहीं करी, तो फिर वो मिनख जमारो फालतू में जातो रहेला भाई। एक अंधारी गली में कोई भाई साहब ऊभो, 15-20 मिनट ऊभा, कोई भाई साहब पाड़े वेन गया, उणे कियो, भाई साहब, आपरो नाम? के मारो नाम है शेरमल। कोई नाम है? शेरमल। तो कियो, अठे क्यों ऊभा अंधारा में आधो घंटा हूं? के धके कूतरा ऊभा, मने डर घणो आवे। सब चीजां राखणी पड़े भाई, कण टेम रे कितनी जरूरत पड़े है। जमानो बदल गया, लुगाइयों गीत गावती, पहला सोंदी केड़ा रुपया चलता था। हमें यार हाले एड़ा एड़ा नोट, जमाना ही बदल गया भाई, पर्पल कलर। आप देखियो ला, आगे रा जमाना में मकान भले ही बड़ो नहीं वेतो, बहुत कच्चा मकान वेता, गाय रे गोबर हूं वणोरो लिपन करता, आगे स्वास्तिक कोरता, श्री बणावता, शुभ लाभ लिखता। थोड़ी पढ़ाई बढ़ गई, लोगों में एजुकेशन बढ़ गयो, हिंदी में लिखवा लगा भले पधारो। थोड़ी और पढ़ाई बढ़ गई, इंग्लिश में लिखवा लगा वेलकम, सुस्वागतम। अब और पढ़ाई और पैसा बढ़ गया, सुस्वागतम, वेलकम सभी हटा दिया और फाटक रे माथे बोर्ड लगोड़ो वेला, कुत्तों से सावधान। हाँ। हे भाई, इण संसारिया में आवणो ने जावणो, बैर किसी से नहीं रखना। और वैर नी राखे तो वो मिनख नी है, वो देवता है भाई। मोटियारों ने कियो वे के प्रेम राखो तो के कन्ने कन्ने हाथे प्रेम राखो, मलक महाराज रो लोबो छोड़ो पड़ियो है। हैं, मनक माथे परा वळे के भाई। कमूं कम गांव में तो प्रेम राखो। नहीं भाई, नैनका गांव में देखजो आप, वार्ड पंच हारू बातोड़े पर आवे। तो घर में तो प्रेम राखो, धणी लुगाई तो कदी हसीन बोलो, होळी दिवाळी हसीन नी बोले, वो खेतर हूं दुकान हूं काइयो बोड़ो घरे आवे, कमाड़ बजाड़े के बा ऊंधे मोसे हूती डलटका करे। सोरा थारे बाप आयो, कमाड़ खोल। कमाड़ खोले के घर में लाइटों बंद कीदोड़ी। होळे होळे पूछे देवी, घर में अंधारो कीकर है? के थोने जाइया जदू को अंधारो ही है नी। के रे मुंडा मांयती तो हावळ बोल, रोटी बीजी बणाई? बा के चुपचाप बैठो, आ ढाकणी देख, ये माथा में आवी जाणे हेलमेट पहरियो। ओ कोई प्रेम है, ओ कोई जीवणो है भाई? अरे नर नारी रा एक मता, तो सरगापुरी में वेला सता, और नर नारी रा दो मता, तो सरगापुरी में खायला धक्का। वटू पाछो आवणो पड़ेला भाई, रिटर्न बैक टू मृत्यु लोक। प्रेम नव प्रकार री भक्ति है। अबार मैं बापजी री गुफा में गया, भक्तराज जी री। नेम करे कोई धर्म करे, कोई तीर्थों को जाता भाई। तरह तरह की देख मूर्तियां, अकल कह्यो माने नाही। जड़ पत्थर की है सब पूजा, और देव दर्शे नाही। मनोकामना पूर्ण कर दे, ऐसा है सिमरत साईं। बाहर भीतर जड़ चेतन में रास रह्यो एक सार। अरे सौवरिया री महिमा ऐसी है अगम अपार। और भक्तराज जी ने बिल्कुल प्रैक्टिकल करीन बतायो कि भक्ति कोई चीज है। आप जाजो है ना अंडरग्राउंड भूईरा में कदी, घणो काम नी है, 15-20 मिनट में तो ओको बारे आ जाए, कोमा में जाए परो आदमी। क्योंकि खड़ा खड़ा कोई पड़ा पड़ा, कोई हरदम है होशियार। कोई खड़ी तपस्या कर रहा है, कोई पड़े पड़े भजन कर रहा है, लेकिन मिनख जमारा में आया तो एक भक्ति तो आपो कर सको नी। ओ गौ माता ने दान दे रिया, आ भी भक्ति है। कुछ लोग वेरा में ऊंधा लटके रिया, वा भी भक्ति है। नव प्रकार री भक्ति में सबती सरल भक्ति, सबों गरीब भक्ति, जणो नाम है बीपीएल भक्ति। वा है प्रेमा भक्ति। केवल और केवल आदमी प्रेम ती जीवणो हीख ले तो उणनी सारी भक्ति पार है भाई। और यदि प्रेम नहीं है तो उणनो जीवणो भी बेकार है। एक आदमी बस स्टैंड चौराया माथे जाइन ऊभो रह गयो, मारवाड़ में हो, अठे नी। रोडवेज बस आई, दौड़ियोड़ो गयो, कंडक्टर ने पूछे, भाई साहब बस कठे जाए? के जोधपुर। वो के ठीक है। मांय नी बैठे हो। फेर बस आई, भाई साहब बस कठे जाए? के जालोर। के ठीक है। फेर बस आई, भाई साहब बस कठे जाए? के बाड़मेर। के ठीक है। फेर बस आई, भाई साहब बस कठे जाए? के पाली। वो के ठीक है। सुबह 10 बजे आयोड़ो, शाम री 5 बजे तक ठीक है, ठीक है करतो ही रियो, मांय बैठो ही कोनी। पाड़े एक लारी वाळो फ्रूट बेचे रियो, उणे पूछ्यो के भाई साहब, थे सुबह रा पूछे रिया हो, बस कठे जाए, बस कठे जाए, थोरे कठे जाणो है? वो के कठे ही नी जाणो, टाइम पास करो खाली के। अबे मनकों ने तो मारवाड़ में बैंक धके लेण में लागवा हारू लेबर नी मळे रिया, तू टाइम पास करी रियो है। हे भाई, यदि मानव जीवन ने आप लोगों टाइम पास बणा लियो तो बात है अलग, और यदि मानव जीवन में परमात्मा री भक्ति करी तो उणना बेड़ा पार है भाई। और भक्ति कुण सी? प्रेमा भक्ति। जो आज मैं देख रियो गौ माता रे प्रति आपरो प्रेम। इंग्लिश में कहवत है, लव is God, प्रेम ही भगवान है। भगवान रो दूसरो नाम है प्रेम। अबे कई जणा पैसा वाळा लोगों ने एड़ो वे के प्रेम ही भगवान है, तो डिस्ट्रीब्यूटर थी कॉन्टेक्ट करो, होलसेल भाव में प्रेम उठाओ परो, बाकी कोई है। कई जणा किसान लोग के हमके बीज मळे तो खेती में बीज प्रेम वाळो वावो। नहीं भाई, ऐसा नहीं है। प्रेम वायो ना नीपसे ना कोई हाट बिकाय। अरे जो किसी के गरज वे तो सिर सांटे ले जाय। अरे वाह। हे भाई। प्रेम की बात जगत में निराली देखी, और प्रेम से फल फूलती डाली देखी। प्रेम शैतान को इंसान बना देता है, और प्रेम ही पत्थर को भगवान बना देता है। हे भाई, प्रेम इंसान ने भगवान बणा दिए। मीराबाई ने बणा दी, देख लो इतिहास। बणाई कि नी बणाई? मीरा री पूजा करे लोग। नरसी मेहता ने इंसान सूं भगवान बणा दिया। प्रेम। और जिणे जिणे दुनिया में प्रेम भक्ति अपणाई है, उणांरा दुनिया में नाम अमर हो गया भाई। अरे वाह। अब एक तो खाली दिखावा रो प्रेम वे है। रेलगाड़ी में सफर करो नी, आपां कदी मारवाड़ जाओ, भीड़ घणी वे, वेटिंग में टिकट हालतो वे, जरा पाड़े जाइन दोत काढो के भाई साहब थोने कठी मैं देखियोड़ा है। वो के मने ध्यान है थारे वेटिंग में हाले। वणने प्रेम थोड़ी के। ई तो करनो नाम ही प्रेमाराम परो दियो, वणूं प्रेम थोड़ी वे। प्रेम तो जिए तो साथे अर मरे तो। आ दिलड़ू कोई ने देवू नथी, न जे देवू तो पासू लेवो नथी। एनो नाम से प्रेम भाई। रूपाराम जी सोऊ, बिलाड़ा के पास में भावी गांव से, इनकी तरफ से 1100 रुपए। तालियां बजाए जोरदार, 2100 रुपए। और ये तो प्रेम कीनो मीराबाई भगवान कृष्ण सूं। राणी जी जहर रो प्यालो भेजियो के ले मीरा भक्ति करे तो जहर पी ले। और मीराबाई उण जहर ने पी गई और जहर ने बणा दियो भगवान अमृत। वणरो नाम है प्रेम। हमें कलयुग में कई माथो मुंडायोड़ी फरे, ऊंट रो गोडो वे ज्यूं मीराबाई। ऊदरा मारवा री दवा खवाड़ो, ठा परो पड़े मीरा केड़ी भक्ति करे भाई। प्रेम। अबार एक गीत भी आयो, आप फिल्मी अंदाज में सुणियो वेला, पायो जी, पायो जी, पायो जी, पायो जी, प्रेम। कई जणा बावळिया में पा खाई खाई मरिया बेटा, रेलगाड़ियों रे हेठे आवे। प्रेम तो दत्त, गोरख, रोहिल, मीरा, कबीर, रैदास, जणों रा इतिहास रा पन्नों में नोम अमर वे गया, जणे भगवान सूं प्रेम करियो। क्या बात है। सुबह सुबह आदमी कोई होटल में गयो, नाश्ता री दुकान में, सर्दी रो टाइम थो, कुर्सी माथे बैठो न जतरे वेटर आयो के बोलो भाई साहब क्या? वो के कोई गर्मा गर्म, तो के मिर्ची वड़ा गर्म है। वो के फेर कोई ज्यादा गर्म, तो के समोसा और गर्म है। वो के फेर कोई अंति गर्म, तो के भजिया हाल कढ़ाइया में ही बढ़िया है। वो के फेर कोई ज्यादा गर्म, हमें वेटर रो दिमाग खराब हुओ, वो के अंति गर्म में सूला मांयला खीरा, तो के एक प्लेट लेके आ जा। अबे वो बळता हगड़ी लागोड़ी मांय कोयला बळे रिया, बळता बळता बादे रा खीरा लावे न धके मेलिया के ले खा। उणे जेब मांय थी लंगर बीड़ी काढ़ी, बादे माथे हळगावी न खोसी गया, अतरो इज काम थो आपरो तो। खाली माचिस वाळो जुगाड़ करणो थो भाई। ए भाई पहला जेड़ा प्रेम। अरे वाह जी। एक बार सभी लोग दोनों हाथ उठाकर स्वर्गीय रामनिवास जी राव को श्रद्धांजलि अर्पित करें, जिन्होंने इस भजन को प्रथम बार राजस्थान में गाया। अब राजस्थान के ट्रेडिशनल आर्ट के सभी कलाकार गाते हैं, लेकिन उनके बाद उनकी श्रद्धांजलि में मैंने गाया, जो आज यूट्यूब पे आप देख सकते हो, जिसकी 3 दिन में 80,000 व्यू बने थे। एक बार जोरदार तालियां स्वर्गीय रामनिवास जी राव के लिए। हो, वो तो ऊंघ हो गए। ए भाई पहली जेड़ा प्रेम, प्रेम, देखो प्रेम फूटो, आया। प्रेम री पाइपलाइन फूटो पछे भाई। और भाई मारी इच्छा वे ज्यादातर, आप कितना लोग चाहो कि बाबजी जोग भारती जी ऊबा होन गावे? अगर आपरी जोरदार तालियां हुई तो जोग भारती जी ने ऊबा करा। और जब तक ऊबा नी वे, जब तक तालियां बजावता रहो। नहीं, नहीं, आप, मैं तो ऊबो कोई थे को तो मुर्गो ही बणूं। हैं? रात भर काटनी है भाई अठे। और अगर बाबजी कहियो नी कि 3 दिन में 80,000 व्यूवर्स, और अबे तो 10 लाख भी बारे होना व्यूवर्स, आप यूट्यूब में देखजो। और आप अगर देखियो भी होला तो कहजो कि उन दिन गायो ज्यूं ज्यूं गावे ज्यूं। झटका पैर पे होणा चाहिए, लटका झटका साहब। भाई, अबे कई बार म्हे लोगों स्टेज माथे भेळा होवां, गजेंद्र जी कहे के मोरे बड़ा भाई सा है जोग भारती, कई वेळा के काको सा हो थे। अबे हमें थे देख लो, काको सा थे मैं हूं के ए है, देख लो अबे। हो। ए पेली जेड़ा प्रेम, प्रेम। अणंत हाथे लीधो रा कोई करो। ये स्वर्ग है बस। आनंद आई रियो, सब चीजों भूल गया है। घरे पुराना नोट है तो ही अबार तो भूल गया ना पे। बस इसका मतलब है भक्ति, और कुछ नहीं कर सकते आप और हम, क्योंकि जिसका नाम भक्ति है वो तो हजारों कोसों दूर है। जो ये महात्मा लोग करते हैं उनको पता है कि भक्ति क्या चीज है। और आपरे वास्ते आ ईज भक्ति है, कलयुग केवल नाम आधारा और सुमिर सुमिर भव उतरोई पारा। पारा भाई। हो। अरे रे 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 रे। ए जी पेली जेड़ा प्रेम, मतलब री मनवार बिन मतलब करे ना आदर कोई, रद कागद ज्यूं राजिया। खाली मतलब रो प्रेम वे वणे प्रेम नी केवे। मोनी घणा जणा के ए तो मोरे खास है के क्लोज, एकदम फैमिली मेंबर्स। कई जणा के नी सा के तो मोरे खास है। ने थोड़ा दिनों में देखो तो कोर्ट कसेड़ी में ऊबा कोई करे। के उणने माथे केस करूं, क्यों? अरे के गिया वितोड़ो आदमी है। ए भाई पेली जेड़ा प्रेम। स्वर्गीय रामनिवास जी राव एक उदाहरण देता, आप लोगों के सौ सुणियो वेला। रेलगाड़ी में एक मगतो आदमी सफर करे। मगता दो तरह रा वे, एक तो हादो मगतो वे ने एक वीआईपी मगतो वे, झूल वाळो मगतो। बेटा, हाँ, कोई नी, कोई नी। अबे वो भाई रेलगाड़ी स्टेशन पर रुकी तो बारे पेपर वेसवा वाळा आया, ले लो भाई राजस्थान पत्रिका, इंडिया टुडे, दैनिक भास्कर, दैनिक नवज्योति, हिंद सागर। उणे मगते आदमी पूछियो, कतरा पइया है पेपर रा? वो के 3 रुपया। तो के 1.5 रुपया में दे दे, क्योंकि मगतो आदमी तो थूके तो ही विचार करे। के 1.5 रुपया में दे रो? के 1.5 में थोड़ी आवे कोई, थारे बाप रो थोड़ी, सरकारी रेट है, 3 रुपया लागेला। वो के मारे नी चाहिए। के कोई बात नी। 10 मिनट गाड़ी रुकी, गाड़ी रवाने हुई के वो पेपर वाळो दौड़ीने पासो आयो के लो भाई साहब, 1.5 में ही ले लो। अने देखियो बेटा रे, के तो वके कोनी। 1.5 रुपयो छूटो दियो, पेपर हाथ में, दोई राजी वे गया। पेपर खरीदवा वाळो राजी हुओ कि 3 रुपया रो पेपर 1.5 रुपया में खरीदियो, और बेसवा वाळो राजी हुओ कि 3 महीना रो पुराणो पेपर बेटा ने 1.5 रुपया में झेलायो। आंधो चढ़ियो ऊंट घोड़ा सो खड़ियो घणो, तट नाखे लिया तूट हमें राम भरोसे। राजिया। हे भाई पेली जेड़ा प्रेम, प्रेम वायो ना नीपसे ना कोई हाट बिकाय। अरे जे किसी के गरज वे तो सिर सांटे ले जाय। प्रीतम प्रीत लगाय के दूर देश मत जाय। बसो हमारी नगरी पिया हम मांगे तुम खाय। प्रीत काहू से ना कीजियो दे धर के जगदीश, जे कीजिए प्रेम दीजे तन मन धन और शीश। पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम के पढ़े सो पंडित होय। राम राम सब कहत है ठग ठाकर ने चोर। अरे वाह। ए भाई बिना प्रेम रीझे नहीं, अजी वो नागर नंद किशोर। आप सांझ की बेर सुण्यो पिव आवण, सांझ की बेर सुण्यो पिव आवण, सुंदर नार श्रृंगार सजायो। पीरो वे हर पीरो जे हर पीरो हर गले रिपटायो। पीरो चीर दास्यो कमला पर पीरो कंगन हाथ जरायो। पीव के कारण पीरी भई पो पीरो भयो पर पीव न आयो। ये प्रेम की भावना है। ये पतिव्रता स्त्री रा लक्षण बताया। अबार तो ये कोई करने वो नेट माथे शुरू है, फेसबुक। अबे पहला फेसबुक नी वेती, उण समय पतिव्रता स्त्री आपरा पति और आज का ये पूरा कार्यक्रम फेसबुक पर लाइव चल रहा है बापजी, पूरी दुनिया देख रही है। मेरे पास कब से, रियल बात है, दुबई से मेरे पास अभी कॉल कोई टेंशन नहीं है, मोरे घरवाला जटे रे वटे कोई नेट ही नहीं है। अब भाई, भाई डगरा राम जी बैठे हैं भाई। मीराबाई भी इण प्रकार री बात लिखी गच्छा। किण प्रकार? आपरा प्रीतम यानी आपरा पति परमेश्वर भगवान कृष्ण को ये बात लिखी कि हे सांवरा कृष्ण, कानो कानो मैं करूं न कानो जीव जड़ी। अरे। सुरत मंडावूं चूड़ ले पछे निरखूं घड़ी। घड़ी। और हमें जो मीराबाई हुई वेती तो वा कहती कि सुरत मंडावूं थोड़ी फेसबुक में निरखूं घड़ी घड़ी। अब ए भाई, पहली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रे लागे। आप एक फिल्म रो गीत सुणियो वेला, बुरा नहीं माने, अदरवाइज नहीं ले इस बात को, कि साजन मेरा उस पार है और मिलने को दिल बेकरार है। ये पतिव्रता स्त्री केरी, क्योंकि पतिव्रता नार पीव री गम जोणे, पाळे वसन पति रा, और पल पल वसन पासानी घेरे, ए कोम है सती रा। हमें घास तेल रो पीपो माथे सोटे न बळे वे सतियों थोड़ी है, डाकणियों केवीजे भाई। पतिव्रता के धर्म में चले न तिल भर खोट, रैण सरायो बाल को बंधी न जल की ओट। क्या बात है। हो, भजन करो, चालू करो। अरे पहली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रे लागे। हमेशा रे तो समझनो कि प्रेम है। क्या बात है। ये तो उदाहरण दिया है संतों ने, रानी रूपादे जी ने, लेकिन वास्तविक उसकी परिभाषा है प्रेम। सज्जनों, मैं रियल बात बता रहा हूँ, मुझे बोलना नहीं चाहिए। बापजी आपके बीच में गा रहे हैं, लगभग बापजी को गाते हुए भी 25-30 साल हो गए, लेकिन बापजी, मैं काफी साल पिताजी रे साथे, मैं पापा रे साथे बापजी हाथे रेवतो, तो उण टेम रा भी बापजी हूँ घणो ही मिलतो। बापजी पापा रो कटे भी कार्यक्रम देखला तो हर जगह आवता, लेकिन बापजी आपरे पूरे जीवन में पापा रे आगे कदी नहीं गाया, एक सत्संग में आन भी कदी नहीं गाया सर। बापजी कहता, जोग भारती जी गाओ कि नहीं? कि नहीं, थे बैठा हो, मैं नहीं गाऊं। कदई पिताजी रे आगे नहीं गाया बापजी। ये तो हमारा धर्म बता रहे हैं कि जाणू रे आगे अजाण होय रहणा। बे बातों हीकियोड़ी वे ने, एक दिन कोई मोटियार अलटवा कीधो रो आयो रो ठेठ माथे, मैं की पेटी भोगी कोई करी। के बापजी एक एक, मैं की कोई है, एक एक, मैं कोई है। मैं देखियो आजकल वो सेल्फी वालो सिस्टम है, हाथ में मोबाइल देखियो वो सीओ लखियोड़ो लारे। हाँ, 675 रुपया रो फोन आवे। मैं के देखियो सेल्फी वालो तो कोनी। कोई एक सांस। मैं देखियो, मैं कोई गावा वाला आवे तो राजी को, कियो घरे मटियो, वे मो मळे बैठो मजूर मोदो तो वे, लेकिन पेंशन हरू वे बनी। मैं की बात ले जण गाव। गाव तो इसी तो, हाँ, कर दे, ढेलड़ी मार्ग में क्यों व्याई? मैं की कोई थे हूँ आवड़ रा पिया दीदा वन्ने, तू क्यों टेंशन करे? व्याई सो व्याई नहीं। ये आज का जनरेशन ऐसा हुआ है। जिणरो नाम भजन है, जिणरो नाम सत्संग है, आदमी मरते दम तक, आपने देखा होगा कि आदमी रे गावा री क्षमता खत्म वे जाए, लेकिन श्रोता हुणवा रे वास्ते आतुर रिया करे। कुछ आज भी एड़ा एड़ा कलाकार बैठा है जो 3 साल पहला के 70,000 रुपये, 60,000 रुपये, हमें खूणा बैठा बैठा रोवे कि कभी सांस हो तो हमको भी बताना, हम आ जाएंगे आपके साथ। ऐसा क्यों होता है? क्योंकि उन्होंने भजन नहीं गाया। अगर भजन गावता नी, भजन करंता भूल गया, इसलिए आई जगत में हार। भजन तो आत्मा चेतन वे जाए, आदमी भूल जाए कि मैं कटे बैठो हूं। लेकिन आजकल रा भजन तो देखो आप। गोगो जी जल गया। क्या, क्या? अरे एड़ा एड़ा कोई, आप कोई सा भी भजन ले लो ना। अबार 2 साल पहला एक बाबा रामदेव जी रो हिट एल्बम हुओ तो आप सुणियो वेला। हाँ, रुणिजा नगरी में रेलगाड़ी आई। ओ ई कोई भजन है के? थारो बाप कोई रेल मंत्री है, वणे तो हरू कीधी कोनी, थू क्यों टेंशन करे? रेल आई तो जेड़े मेवाड़ वाळा के रुणीजा नगरी में डुगडुगियो आयो। नास म्हारी बींदणी, भंडारा में बींदणी ने बापड़ी ने के थू ही नास भेळी भेळी। म्हे लोग एक बार पूना जाई रिया, बीबी बड़ आई माता री वडेर री प्रतिष्ठा थी। रस्ता में एक एक्सीडेंट वोड़ो देखियो, एक ट्रक, बड़ी वाली ट्रक वे नी, टाटा वाली, उणने मांय जाइने होमली लेन में एक मारुति 800 अनबैलेंस वेगी, डिवाइडर कूदे न पड़ी ट्रक रे मांय, भेटी खादी, खत्म वेगी। म्हे देखियो एक्सीडेंट, गाड़ी रोकी, नजदीक गया। अबे मारुति ट्रक रे आपड़ी और पछे लारे कोई रे, आधी आधी तो मांय घुसी री। पाड़े गया तो ट्रक रे आगे लिखियोड़ो, आ गले लग जा। मैं देखियो ठीक बात है। अबे मारुति लालड़ा पाड़ो आवे ने देखियो तो कांस माथे लिखियो के प्यार किया तो डर नहीं क्या। सोनी मुंडा भाग जाने वाली। अठा तक ही नहीं, ए जो फोक सॉन्ग गावे रिया है, राजस्थानी भजन अणो री बात नहीं, बड़ी बड़ी फिल्म इंडस्ट्री ने देख लो, जठे सुर, संगम, लय, ताल, सभी चीजों रो मिलान करेन गीत बणता। पुराणा गीत हुणजो आप, गौशाला में बजावो तो ही आनंद आवेला। राम तेरी गंगा मैली पापियों के पाप धोते धोते। ये फिल्मों रा गीत था। तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे झोली। झोली। और हमेरा फिल्मों रा गीत हुणजो, कोनो आड़े हाथ देणा पड़ेला। मुन्नी बदनाम हुई। अबे थारी माड़की मोबाइल की होपियो, मुन्ना बेगी सरे। कई एड़ा गीत है आपणे जो बड़ी शर्म आवेला। लड़की बड़ी कमाल, अखियों से गोली मारे। जरा बॉर्डर माथे वे बापड़ा सैनिकों ने क्यों मरावो? बे तीन हीरोइनियों मेलो, गोलियों मारबो करी। ए भाई, पहली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेला ये। नेम ने धर्म थोड़ा छाना नहीं रेला ये। और क्या बात है, जोरदार ताली हो जाए एक बार। एक मिनट, घूंघरा री आवाज सुणवा दो पूरा मेळा। ढाणी, ढाणी में गिंडक, ढाणी, ढाणी में गिंडक, ढाणी, ढाणी में गिंडक। अजी पहली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेला ये। अरे नेम ने धर्म थोड़ा ये छानो नहीं रेला रे। ए बीतोड़ा री बातें ओ डौड़ो बीरो केला रे। ओ। जियो। तो सरको लागे। सभी लोग दोनों हाथ उठाए, बोल गौ मात की। जियो। हो, अजी कासे धागे तोणो तणियो। भाई तणिया पेला टूटे रे। ए कासे धागे ताणो तणियो। तणिया पेला टूटे रे। ए नुगरा केड़ी दोस्ती वा। जुड़िया पेला छूटे रे। ए ओछा जळ रा नाड़िया। ए भरिया पेला फूटे रे। ए पेली जेड़ा रे, पेली जेड़ा रे, पेली जेड़ा प्रेम। हमेशा कोनी रेला रे। नेम ने धर्म थोड़ा। ओ छानो नहीं रेला रे। ए बरस्योड़ा री बातें। बटौड़ो बीरो केला रे। ओ। शांतिलाल जी, क्या बात है। क्या बात है।